सबो चीज मोला धुंधला दिखत हे। गऊ। हैं? हाँ। सही में जी? सही में। वैभव। ओ वैभव। तो ना तो देखते नहीं है। अपन पापा तरफ देखत हे का? जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, इवनिंग से ही, मतलब कि शाम के समय से ही ब्लॉग के आज स्टार्ट होथे संगवारी हो। काबर कि पतिदेव के आप मन जैसे कि अगले पार्ट वीडियो में आप मन देखे हो, नेक्स्ट वीडियो में कि पतिदेव के थोड़ा आँख के जो प्रॉब्लम रहिस हे, ओकर वजह से मैं हा आज ब्लॉग मतलब दोपहर में बिल्कुल नहीं करे हूँ, काबर कि और थोड़ा से मतलब हल्का से बस दर्द ह कम हो रहिस हे, आलू वही लगिस हे, है ना, उतना ज़्यादा कम नहीं हो रहिस हे, तो फिर अच्छा नहीं लगत रहिस हे ब्लॉग बनाए में, है ना। सब कुछ अच्छा अच्छा रहथे संगवारी हो, फैमिली सब अच्छा रहथे, घर के माहौल सब अच्छा रहथे ना, तब ब्लॉग बनाए में मजा आथे ना। ऐसे में कहे माइंड एक मतलब ना ब्लॉग बनाए के लिए ना सबसे ज़्यादा जरूरी रहथे ना वो है माइंड फ्रेश रहना। अगर माइंड फ्रेश नहीं रहे ना तो बिल्कुल भी ब्लॉग नहीं बने संगवारी हो। वही कंडीशन होइस हे मोर साथ, है ना। तो अभी पापा ह मतलब मॉर्निंग में ही ला दे रहिस हे, दवाई ला दे रहिस हे डॉक्टर घर जाके कि ठीक लगही अगर, काबर कि नाइट में तो पॉसिबल नहीं हो पात रहिस हे कि दवाई लाना, है ना। मैं चाय बनात बनात आप मन से बात करत हूँ। नाइट में तो पॉसिबल नहीं हो पात रहिस संगवारी हो कि दवाई लातेन करके, तो ओकर कारण पापा मॉर्निंग में सुबह से जाके बेचारा हा पतिदेव के लिए लइस हे दवाई। तो अभी फिर से ओकर ड्रॉप डाल के आत हूँ ओकर आँख में, है ना। अभी भी मतलब कर सकते छे, काबर कि वो मतलब बहुत दिन के बाद में ये सब काम ला करिस हे ना, ओकर वजह से, है ना। तो चलो संगवारी हो, अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। मैं वीडियो अच्छा लगी तो लाइक करू, अपन संगी संगवारी मन करा शेयर करू और चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब तको कर दू। तो चलो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, फिलहाल गाड़ी की चाबी ले लेथा। बाबू तो देखा जी, जाओ। बाय बाय। मोला देखा। बाय बाय, बाय बाय। राधे राधे पापा बोल दे। आऊंगा तो घुमाऊंगा बेटा। बाय। बाबू जी गाड़ी में ये कोई खा भी नहीं करा। इतना खुश हो गए थी। अरे पंखा तो फालतू फालतू चलत हे ऐसी। तो संगवारी हो, मैं फिलहाल आ गए हूँ एटीएम, मतलब कुछ पैसा निकालना है तेकरे कारण। चलो फिर अंदर चलथन। तो संगवारी हो, देखो कार्ड में का बतावत हे, "Your card is not properly installed, please." तो फिर से लगा के डाल के देखता हूँ। फाइनली पैसा निकल चुके हैं। संगवारी हो, एटीएम से पैसा तो निकाल डरन। चलो फिर अब चलथन, जहाँ नया घर बनाए थे वहाँ जाना है। शाम के समय के चाय ह तको डबके के शुरू हो गए हे संगवारी हो। निमा दिया अगरबत्ती भी लग चुके हे हमर तुलसी चौरा मा। तो संगवारी हो, पता है, बहुत झन संगवारी मन ना ये कमेंट करे, मतलब बहुत सारा अपन अपन सजेस्ट मन ला बताइस हे कि ऐसे करना चाहिए, वैसे करना चाहिए। बहुत अच्छा लगिस हे, आप मन ऐसी जानकारी दे होता। अगर आप मन ऐसी कमेंट करके मोला जानकारी बताथो ना, तो काहे नॉलेज भी बढ़थे संगवारी हो, एक दूसरे ला बताए से, है ना। जे नहीं जानत रहा वो जान भी जाथे। और जैसे कि मैं मान लो कि नहीं जानत हूँ, अगर कमेंट ला मोर वीडियो के जरिए वो कमेंट ला पढ़ के आवत है, है ना, तो ओला भी वो जानकारी मिल जाही, है ना। तो कमेंट करे करो। और बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हा इतना प्यारा से कमेंट करके मोला बताओ कि ऐसे करना रहिस हे दीदी, ऐसे करके, है ना। बट ओ समय मोला पता नहीं रहिस हे, पर आप मन अब बता रहे हो, मोला पता चल गए है। तो कोई नहीं, पता चलिस तो सही, है ना। तो अभी हमारे यहाँ शाम के समय में बनने वाला है कुमड़ा के सब्जी, मखना, कद्दू, जो भी बोलो आप मन हा, है ना। तो चलो फिर फटाफट कटिंग कर लेते हैं, जब तक चाय बनाते हैं। चलो चाय के बनन तक ले संगवारी हो अपन सब्जी ला काट लेथन, काबर कि समय के उपयोग जल्दी ही कर लेना चाहिए, है ना। तो वीडियो ला थोड़ा से फास्ट कर लेथन। तो संगवारी हो कुमड़ा सब्जी फटाफट कटिंग करत हूँ एकदम छील के। और ये सब्जी जो बनने वाला है वो मही में बनने वाला। कौन कौन ला पसंद है कुमड़ा के सब्जी अपन कमेंट में बताहू। फाइनली मोर सब्जी कट के तैयार हो चुके हैं। हमारे यहाँ छीले वाला खाता संगवारी हो, ये देखो पूरा छिला है बे। पतिदेव, कैसे है बांक? आँख के धनिया हो, सबो चीज मोला धुंधला दिखत हे। गऊ। हैं? हाँ। सही में जी? सही में। पूरा चीज हा धुंधल धुंधल दिखत हे। भैया, डॉक्टर घर चल दे, देरी मत कर सही में। अभी चल देबे चाय पी के। अभी चा थोड़ी जाहूँ, रायपुर जाए लगथे कल। अरे त यहाँ बता देबे ना, ये पास के वाला में जी। धुंधला दिखत हे कहिके। छोटे से गलती बहुत बड़ी मुसीबत ना। हाँ। वही ला, यही करे रहते, आज अइसन दिन नहीं देखे ल पड़तिस तोला। हमारे फाइनली चाय पानी कंप्लीट हो गए, चाय पानी पी डरे हन। तो अब आथे खाना बनाए के बारी, मतलब शाम को चाय पी डरथों, ओकर बाद में अपन खाना बनाए के स्टार्ट करथों मैं हा, है ना। हाई में रख डले हूँ और जीरा डाल डले हूँ और ये डालहूँ मीठा पत्ती। तो घर के ही हरे संगवारी हो, ज्यादा अकन नहीं रहिसे मीठा पत्ती है, ये डाल देना है। तो एक तरफ चावल रख दे हूँ, एक तरफ मोर सब्जी भी भुंजावत हे, ताकि जो मोर काम हे वो फटाक से हो सके और मोर बाबू के साथ में मैं ज्यादा से ज्यादा टाइम स्पेंड कर सकूँ करके, है ना। तो जल्दी जल्दी बनाथों संगवारी हो खाना ना, काहे कि अभी वो सुते हे, शाम के होत हे 7:30 बजत हे, और वो 7:30 बजे जस्ट उठे, एकदम पता नहीं कैसे घड़ी देख के उठथे भाई, 7:30 मतलब 7:30 एकदम फिक्स टाइमिंग हरे ओकर, तो अब तब उठने वाला होही हो, तो बस जल्दी जल्दी फटाफट बनाथों, है ना। आई। दादी से मालिश कराने के लिए आ क्या? इधर मस्ती कर। कैची? मालिश कराएगा? अब पूरा देख ना, सुसु म भिंगो डले हे पूरा टी शर्ट ला। बेटा के। निकाल बेटा। हाँ, गंदू। पूरा गंदू है। हट गंदू। मालिश कराएगा वैभव अब। कैसे वैभव? हाँ, मालिश कराएगा। मालिश कराएगा। जल्दी जल्दी से दौड़ेगा मेरा बेटा। ना बाबू? क्या कर रहे थे गुड्डू? किधर के लिए? काबर नहीं बतावे? भग के केती जावत हस? चुम्बे मत मोर बाबू ला। काबर नहीं चुम्बो, हमर बेटा हरे त। तोर बेटा त कैसे चुम्बे? त तोर बेटा हरे? त नो, मोरेच बेटा है। पूछ ले। बाबू, किसका बेटा है? किसका बेटा है? मम्मा का। मम्मा का। रही ना, तब पूछबे ओकर से। काला? मम्मा के हरो मोर। मम्मा का है। तो डर से देखते नहीं है। अपन पापा तरफ देखत हे का? हाथ के पिलुड़ा ले आता, वो देखत हे। हाँ, लाडला है ना। वैभव, वैभव, हाँ, वैभव, ओ वैभव, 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 वैभव। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो ला बस अतने दूर तक रखत हों। वीडियो आप मन ला पसंद आ गे होही तो वीडियो ला लाइक करहू, अपन संगी संगवारी मन करा शेयर करहू, है ना, और कमेंट करहू, और चैनल में जो नया हो, वीडियो ला पहली देखत हो, चैनल ला सब्सक्राइब तको करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।